हाँ काकी, पहला थे के कया, हमें को। भंगार लेणो है थारे? मारे भंगार तो को लेणो, थारे हलबट लेणा। मरे नी आगो ढकणी में नाक डबो परो। मोरी, ए मोरी। हाँ। ए, यो कूं भंगार लेणो थारे? हैं? बोली मरे के, यो कूं भंगार लेणो थारे? थारे कीड़ा पड़े रे काले माथो रा। काकी। भंगार लेणो है थारे? थारे गाड़ी रे धक्को देणो? धक्को दे थारे घर रो ने। गंजा, काम कर ले काम, है ना, फिकर मत दे पूरो दिन। ओ के लिखोड़ो, बीकानेर में बड़ा खड्डा होने के कारण, ओ की है, के लिखोड़ो? तू मने 10 दिन रोज रोज बता, तने ध्यान कोनी ईं बारे में की है? ना। थोड़ा देर लार पड़ गया रियल में यार। तो हमजाओ कोनी यार, कहीं, अरे भाई, आ धरती। हाँ, धरती है, मने नहीं है, धरती है। है ना? लेकिन वो खाडो हो गई। अरे तो हूँ पता हूँ, बिसो हाथ ठोक ला, पहले बिस नहीं बोल। हाँ, मतलब धरती, और फोन बंद दे। तो हाँ, मेरा। आ शेष नाग रे फण के माथे टिकोड़ी आ धरती। तो आ टिकोड़ी जी ना भाई, नाग तो खड़ो खड़ो तो हद पर जिंदगी बूढ़ो हो। कायो की? कायो की। हमें बेन थोड़ो की आराम। आल मिल गयो। अच्छा। हाँ। खाडो, खाडो हो गयो। जना खाडो होयो जना पूंछ फोड़ी होयो। हाँ, अन थोड़ो पूंछ पड़्यो जना यूं झपीट लागो ने भाई, हो जी है। नींद में कहीं हुए। अन आल मंड्यो, आल मंडे बाद में हमें हैं बग्या इयां हो गयो, इयां कहीं नहीं है। और नाग रे फण माथे फण थोड़ो जूण फोरे, जूण फोरे अड़ो कांड हो गयो है। हाँ। जना आपणो ने हमें वैज्ञानिक इतना, मतलब इंडिया घणा ही वैज्ञानिक। घणा ही बेटा, घणा ही। एक ने बेटा ठा नहीं पड़्यो की ले। की बात? की नहीं, बच्ची ने खड़को नहीं। तो बस वो वैज्ञानिक कौन होय? विदेश वाले बारे बोले। जना तो रुपया घणा लाग जावे। भारत में कई कम है, पण मोदी सो जो काम कराए दे। मोदी, मोदी है। 2 घंटा में खबर कटा करे, के बात करो। ओहो। हकीकत में। एक दिन वो होयो बसे। बस वैज्ञानिक आयो। हाँ, आयो। वैज्ञानिक आयो जना भाई, विने मतलब दूरबीणी, होरबीणी, डमाडोल आपरो सिस्टम है, हाथे लेन आयो भाई। हाँ। हाथे लेन आयो, विने डेरो भाई पूरो है, यूं चेकअप कर, बस दूरबीण टेक, एक मटकी काढ़ी भाई घड़े। हाँ। अब कोरी ताजी मटकी। नुई। नुई। नुई जेड़ी। नुई जेड़ी। ही जूनी कोई दादा परदादा री। शेष थोड़ा थोड़ा जरूरी। सदियों पुराणी भाई, सदियों पुराणी। हमें छोड़ी बात। जो बाद नागड़े की ते अटकुड़ी रांधन आई बारे, थोड़ी बारे। मटकी काली पड़ गई। कीचड़ में पानी, पानी बारे, मटकी थोड़ी काली पड़ी। काली पड़ी जना बेन मतलब इयां नसीनो करना बुलान काढ़ी बारे। हाँ। बारे काढ़ बेन जोई मटकी। हाँ। मटकी में एक निकली पन्नो। पन्नो। हाँ, दिख रही धोळो, मैणी पलेटो। ओहो। पन्नो निकले जना बेन भाई भी बाहर पढ़ना आयो। मरिया, मैं तो जाणे कोई होने ईंडो गया, ईंडो। कहीं ईंडो नहीं है। मटकी नी, मटकी पन्नो। हाँ? पन्नो नहीं। पता नहीं क्यों के ऊपर मारता। बेसन नहीं बोलना, ठोक ना थोड़ी हो। आदे, आदत लगी रे। आदत लगी, मुंड भंगा आदत लगी। बा पन्नो लिखड़ो, पन्नो पण आदमी दूजे ने भाई बतायो, भारत वाला ने मोदी जी ने कह्यो, पण शायद ना हेलो दियो भाई के ई खाडे में थारे एड़ी मटकी निकली है। हाँ। ए, ओ पन्नो। हाँ। जन पन्नो दीनो, जन उन्होंने भाई आए साथ पढ़ी। चार अक्षर लिखड़ो खाली, बिल्कुल चार अक्षर। के लिखड़ो? के थारे भंगार लेणो है के? भंगार लेणो है थारे? हैं? भंगार लेणो? ये तो ज्ञान होणे। ये तो ज्ञान होणे, बैठा के भंगार लेणो है के थारे? ने फिर बैठा है, बिना दी ठोक दियो दुड़को। दूसरो वीडियो पसंद आयो है तो एकदम कमेंट ठोक दियो, दाणी आगलो वीडियो यूं धकड़ ला। मारे तो को टेक के लागे भाई।